मॉडर्न म्यूजिक महाराजगंज। आप सुन रहे हैं जख्मी ज्वाला की आवाज में आदित्य गोसाई रग के बेर उगी आदित्य गोसाई रग के बेर उगी आदित्य गोसाई होता रग के बेर उगी आदित्य गोसाई आई बदरी के चीर देव दर्शन देखाई आई बदरी के चीर देव दर्शन देखाई होता रग के बेर उगी आदित्य गोसाई होता रग के बेर आई आदित्य गोसाई। पानी जल बीच खाड़ देव लागता जाड़ दिही दर्शन आपन करिले गुहार पानी जल बीच ठारे देव लागता जाड़ दिही दर्शन आपन करिले गुहार मन में लागल बायास आके आसरा पुराई मन में लागल बा आस आके आसरा पुराई होता रग के बेर उगी आदित्य गोसाई। मॉडर्न म्यूजिक महाराजगंज। देव 3 दिन से भूखल पियासल बानी रौरा दर्शन लाया सारा लगवले बानी देव 3 दिन से भूखल पियासल बानी रौरा दर्शन लाया सारा लगवले बानी जख्मी ज्वाला कहे देव दर्शन देखाई वायरल विकास चंदन कहे दर्शन देखाई पंकज बाबा के बोला के अर्घ दिया। मॉडर्न म्यूजिक महाराजगंज।